तो आना आना रे, ए गुइयां मोरे पास आना रे, झिन सताना रे, ए बइहा मोला झिन सताना रे। हे जय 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 हो ऑपरेशन सिंदूर, चर्चा होवत हे जी दूर दूर। आतंकवाद अउ नक्सलवाद अब खतम होही जी समूल। हे जय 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 हो ऑपरेशन सिंदूर। अब हर गाना याद नहीं रहे, तो एला गाए हूँ और आप इंस्टाग्राम, यूट्यूब में आप सर्च कर सकते हो। और लगातार गाए हूँ तो सर, आपके जो वो गाना रहिस हे आमा पान के पतरी, बहुत मन रहिस, काबर कि अभी तक टीवी में देखे हन, आज आमने सामने। चर्चा होवत हावय जी। रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंधना ओ, रस्ता ला देखो तोरे बंधाथों, रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंधना ओ, रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंधना ओ, रस्ता ला देखो तोरे बंधाथों बंधना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ। हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ। गाना गाथो तो बहुत झन जो वहाँ पर के दीदी बहिनी मन रहिथे, ते मन ह छुपे ला लग जाथे। तो आप ला वो सिचुएशन, माहौल देख के कैसे लगथे? का आपके ऊपर भी ऐसे अनुभव कभी कुछ हो हे? नहीं, बिल्कुल लगथे और हम भी वही में डूब जाथन और डूब के गाथन। और ये तो माई मन के, दीदी मन के, बहनी मन के आस्था है, ईश्वर के प्रति, देवी दाई के प्रति विश्वास है, एक आवेश होथे। आप देखो भैया कि बाराती में जब बारात चलथे, जी। तो बारात के जब बिहा के गाना बजथे तो बूढ़ा बूढ़ा मन भी नाचे लगथे, नाचे तो लगथे। आवेश है, जी। वो ओमा डूब जाथे। तो वैसे जब नवरात्रि के टाइम में हम जसगीत गाथन, जी। मैं का, बहुत सारा हम छत्तीसगढ़ के बड़े से बड़े कलाकार, बड़े, जी। बड़े कलाकार हैं, जी। और जब गाथे तो देवी दाई मन जब उपवास कर रहिथे, जी। और 9 दिन तक निर्जला रहिथे, जी, जी। ते मन आवेश आथे, जी। और वो आवेश में सचमुच दाई के शक्ति होथे। तभे नहीं तो एक बार आप ऐसा करो ना, जी। आपकी मुड़ी पिराही, हाँ। वो तो हजारों बार ऐसे करते हैं। जी, जी। कई झन लोगन मन एला ढोंग भी कहिथे, ओला आप का कहो? नहीं, मैं तो ऐसे नहीं मानूँ। हाँ, कुछ रहिथे तत्व, जैसे लड़का मन आ जाते हैं, दारू पी के भी कई बार, तो उन लोगों में राक्षस चढ़ी से करता हूँ मैं। जी, जी। वो देवी दाई नहीं है। और वहाँ स्टेज में तो नहीं कहत बने, लेकिन कान में कहता हूँ, राक्षस चढ़ी से तोला कहता हूँ। नशा के असर रहिथे सर, शायद। खैर, हर जगह सब चीज अच्छा नहीं होय। जी, जी। अगर कहीं 100 है तो में 90 अच्छा रहथे, 10 वैसे भी रहथे। जी। वो सब ला मैनेज करना पड़थे, सब अपन अपन मजा लेथे, कोई मजा लेथे और कोई आस्था में डूब जाथे। कि तू जिन जगह में हमला पहुंचे बर 50 साल लगिस हे, जी। आज वो जगह में पहुंचे बर 50 मिनट नहीं लगे। तो अपन कला ला निखारो, खूब रियाज करो, खूब मेहनत करो। अभी तो ऐसे प्लेटफॉर्म है कि एक बार आप यूट्यूब या अपन मोबाइल में खाली छोड़ दो, जी। और अगर आप में दम है, जी, जी। तो पूरा विश्व में गूंज जाही। जी, जी। तो मोर कहे के अर्थ ये है कि आप मेहनत करो, जी। अच्छा काम करे के कोशिश करो, मन में सद्भावना लाओ। जब भी आप माइक के पास में आओ तो आप ये बात ला सोच के रखो कि मैं भगवान के मंदिर में हूँ, और जो जैसे आप भगवान के मंदिर में गोठियात हो भगवान के संग, वैसे आपके वाणी में सरलता और सादगी और विनम्रता आही, तो निश्चित आप बहुत आगे जाइहो। जतकी भी कलाकार हैं, मैं ज्यादा नहीं जानों, छोटे से कलाकार हूँ, जतकी मोर मन में आथे, जो मोर हृदय में रथे, बोल देता हूँ। बहुत सारा गलती मैं भी करे हूँ, और मैं ओकर बर भी मैं, अगर मोर ले होए हुई गलती और या कोई ला बुरा लगे हुई, तो मैं क्षमा चाहत हूँ। हे चैत के महीना दाई आबे मझनी, हे चैत के महीना दाई आबे मझनी, अउ बोरे बासी संग मा खवाहूं तोला ओ पताल चटनी। लिख के ये गाना तो पंडित कुश शर्मा जी लिखिन हे। जी। और बहुत सारा गाना मैं भी लिखे हूँ और आमा पान के पतरी ला तो हमर अमित प्रधान जी लिखिन हे। और जो घर के दाई गाना में घर घर दिया के ऊपर में वो धुन ला बनाए रहे और घर घर दिया गाना ला हमर छोटे भाई डुल्लामणि देवांगन जी लिखिन हे। जी, जी। तो बहुत सारे गाना, बहुत मनोज तिवारी जी लिखिन हे, बबली वर्मा जी लिखिन हे, बहुत जेन, बेनी प्रसाद जी लिखिन हे, जितके नाम याद आत हे मोला, तो अच्छा गाना लिखोइया मन हे और ओमन के कारण ही आज मैं आपके बीच में बैठे हूँ। सर, आपके पिटारा में से एक छत्तीसगढ़ महतारी के छोटे से गीत। भारत माँ के दुलारी जय हो छत्तीसगढ़ महतारी, हे भारत माँ के दुलारी जय हो छत्तीसगढ़ महतारी। ये गाना है यूट्यूब मा, आप सुनियो, मोला पूरा विश्वास है आप ला अच्छा लागी। वो याद तो नहीं, लेकिन वो 1500 के आस, 1500-2000 के आसपास होही। अभी नवा गाना का आथे सर आपके? अभी एक छत्तीसगढ़ी गाना, आना रे, ए गुइया मोरे पास आना रे, झिन सताना रे, ए बइहा मोला झिन सताना रे। आना आना रे, ए गुइया मोरे पास आना रे। मान जाना रे, ए बइहा तो मान जाना रे। बस्तरिया बाबू के ऊपर गाना है और अच्छा आशीर्वाद मिलत है और यूट्यूब में है, इंस्टाग्राम में है। नवा गाना हमर भाजी वाली नोनी है, तोर नथनी के मोती है, जेन मा हमर बिटिया सुमन षड़ंगी और सागर षड़ंगी जी अभिनय करिन हे। छत्तीसगढ़िया संदेश ला सब्सक्राइब करो, लाइक करो और आगे बढ़ावा। और यही मन हमर आगे चल के समाज ला एक नया मार्ग दिही, नया पथ दिही, नई दिशा दिही। तो मोर आप ले विनम्र प्रार्थना है कि मन के चैनल ला आगू बढ़ाओ। ऐसे लइका मन के चैनल अगर काम करही और ये भावना रही, तो निश्चित तौर पे समाज में एक अभूतपूर्व परिवर्तन होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।